भक्तमाल में देखो, अनेक भक्तों रा चरित्र है। दयाल जी महाराज 36,000 वाणी लिखी है। खेड़ापा रा दूसरा आचार्य श्री, उणमें एक ग्रंथ है भक्तमाल। उण भक्तमाल रे मांयने देखो, महाराज श्री कई भक्तों रा चरित्र वर्णन करिया है। आज पहलो दिवस है, समय भी आज अतिक्रमण करने पड़ी, इण वास्ते एक छोटो सो प्रसंग घाटमदास जी मैणा री कथा सुणा रियो हूं। घाटमदास जाति का मैणा, वधिक पापी हत्यारो, उनको भी वैकुंठ सिधायो, गुनो बख्श दियो सारो। संत आपरी वाणी में देखो भक्तों री महिमा गावे, भगवान री कथा सुणे जण भक्तों ने प्रसन्नता होवे, पर भक्तों रो चरित्र सुणे तो भगवान राजी हो जावे। तो दिन में तो भगवान री कथा और शाम री टाइम वो भक्तों रो चरित्र। भक्तों री कथा गावे तो भगवान प्रसन्न होवे। और अपणे तो अठे देखो साक्षात भागवत रे रूप में परमात्मा खुद विराजमान है। तो भागवत जी रे चरणों में ओ भक्तों रो चरित्र देखो। घाटमदास जी जाति रा मैणा हा। और काम भी कांई, लोगों ने लूटणा, लोगों री हत्या कर देणी। एड़ा काम सूं देखो परिवार रो गुजारो चलावे। पर याद राखजो, भक्त बीच पलटे नहीं, रहे संत रो संत। पूर्व जन्म रा कोई भक्ति रा संस्कार होवे तो वे संस्कार कदेई मिटे नहीं, वे संस्कार कदेई खत्म नहीं होवे। तो घाटमदास जी रे जीवन रे मायने देखो एड़ी घटना आवे। एक बार घाटमदास जी रे घर में संत पधारिया। भाग ज्यांरे संत पावणा आवे, कोई चोखा भाग होवे, जणे देखो घर में संतों रो शुभागमन होवे। चोखा भाग होवे, जणे देखो घर में सत्संग होवे। एक जगह लिखियो है, भाग ज्यांरे संत पावणा आवे। कथा कीर्तन और सत्संगत, कथा कीर्तन और सत्संगत, हिल मिल हरि गुण गावे। भाग ज्यांरे संत पाहुणा आवे। कथा कीर्तन और सत्संगत। ओ कथा कीर्तन और सत्संगत। हिल मिल मंगल गावे रे, भाग ज्यांरे संत पाहुणा आवे। चोखा भाग होवे, घर में देखो संतों रो शुभागमन होवे। मानस में भी लिखियो है, बिनु हरि कृपा मिलई नहीं संता। और एक जगह तो ऐसो भी वर्णन आवे, जिण घर में संत कृपा करन पहुंच जावे, वो निर्धन भी धनी हो जावे। जिण घर में संतां रा चरण नहीं पड़े, वो घर तो भाई शमशान तुल्य बतायो जावे। आज देखो, घाटमदास जी मैणा रे घर में संत पधारिया। दूर देश से संत पधारिया, खुद आसताई भारी जी। दूर देश से संत पधार्या, खुद आसताई भारी जी। दूर दूर देश से संत पधारिया, भूख सताई भारी जी। दूर देश से संत पधार्या, भूख सताई भारी जी। ले पायड़ो घर घर फिरियो। ले पायड़ो घर घर फिरियो। कोई नहीं दीवी रे उधारी जी। ले पायड़ो घर घर फिरियो, कोई नहीं दीवी उधारी जी। दूर देश से संत पधारिया, भूख सताई भारी जी। दूर देश से संत पधार्या, भूख सताई भारी जी। बोलो भक्त और उनके भगवान की जय। दूर देश सूं देखो आज मैणा रे घर में संत पधारिया है। वे संत हा भूखा। संत लोग ज्यों ही घाटमदास जी रे वठे घरे आय और कहवे, अरे भक्त, म्हे भूखा हां। देखो, आदमी ने भूख सतावे नी, पछे दूजो कीं नहीं सुवावे। अब भूखा आदमी ने कोई कह दे, लो माळा फेरो, कांई कही, भूखे भजन न होई गोपाला, आ ले कंठी आ थारी माळा। भूखा कोई भजन होवे? ए संतां रा बड़ा बड़ा स्थान इण वास्ते ही बणिया। खेड़ापा में देखो, महापुरुष कितो बड़ो धाम बणायो, सिंथल में बड़ो धाम। ए धाम इण वास्ते बणाया कि भूखो आदमी आई वो भोजन कर ले और जिज्ञासु आई वो ज्ञान प्राप्त कर ले। जिज्ञासु ने ज्ञान मिली, भूखा ने भोजन मिली, इण वास्ते संत स्थान बणाया। अब भूखा आदमी ने बताओ कांई दूजो सुवावे? आज बे दूर देश सूं पधारियोड़ा संत घाटमदास मैणा ने कहवे, अरे भक्त, म्हे लोग भूखा हां, कीं भोजन रो प्रबंध करो। अबे वो घाटमदास देखियो घर में तो कीं है नहीं, अबे कांई करूं? संतां आप बैठो, मैं आपरे वास्ते भोजन रो प्रबंध करूं। आगे देखो बर्तन कठे हा, धान लेवणे रे वास्ते पावणो होतो लकड़ी रो, जिणसूं धान लेवता। अबे बाट आयगा, ताकड़ियां आयगी। पहला एक पावणो, दो पावणा, चार पावणा, यूं धान तोलता। तो आज मैणा रे हाथ में वो पावणो हो, वो पावणो ले घाटमदास कई जगह घूमियो, कोई मने एक पावणो, दो पावणो धान दे दो भाई, पर आज कोई उधार धान नहीं देवे। आज घाटमदास रे मन में चिंता सताई, घर में संत पधारियोड़ा और मैं संतां रे वास्ते भोजन रो भी प्रबंध नहीं कर सकूं। कयो ने कयो, अरे भाई, कोई मने धान उधार दे दो। लेई पायणो मैणो घर घर फिरियो, कोई नहीं दीनी उधारी। आज घाटमदास बेचैन हो जावे, कांई म्हारे घर सूं संत भूखा जाई? नहीं। दूर देश से संत पधारिया, भूख सताई भारी जी। दूर देश से संत पधार्या, भूख सताई भारी जी। नौ तीरों रो बांध्यो रे भातरो, कस ली कमर कठारी जी। नौ तीरां रो बांध्यो भातरो, कस ली कमर कटारी जी। काला कमलिया रो घाटो मारियो। काला कमलिया रो घाटो मारियो। भाट भाणिया री फाड़ी जी। दूर देश से संत पधार्या, भूख सताई वाने भारी जी। दूर देश से संत पधारिया, खुदिया सताई भारी जी। दूर देश से संत पधार्या, खुदिया सताई भारी जी। बोलो भक्त और उनके भगवान की जय। आज वो घाटमदास देखियो, अरे संतां ने मैं भूखा कीकर भेजूं? अबे यूं उधार तो कोई देवे नहीं। अबे वो घाटमदास देखियो, अबे तो उधार कांई लेवणो है, अबे तो शिकार करण लेवणो है। तीरों रो भार हाथे बांधियो, कमर में कटारी बांधी और ऊपर कामळियो ओढ़ लियो, कोई ओळख नहीं सके। अबे देखो, एक सेठ री दुकान जाइन तोड़ी है। दुकान ने तोड़ घाटमदास है सेठ री दुकान में घुस जावे। दूर देश से संत पधारिया, भूख सतावे वांने भारी जी। दूर देश से संत पधार्या, भूख सतावे वांने भारी जी। गुड़ गेवां री बांधी गांठड़ी जी, हाथ में घी री पारी जी। गुड़ गेवां री बांधी गांठड़ी जी, हाथ में घी री पारी जी। आयो ऊपराड़े हेलो रे पाड़ियो। आयो ऊपराड़े हेलो पाड़ियो। जागो सुंदर नारी जी। आयो ऊपराड़े हेलो पाड़ियो, जागो सुंदर नारी जी। दूर देश से संत पधारिया, भूख सतावे वांने भारी जी। दूर देश से संत पधार्या, भूख सताई वांने भारी जी। बोलो भक्त और उनके भगवान की जय। सेठ री दुकान में जाय और आज वो घाटमदास देखो गुड़, गेहूं, उणरी गांठ बांधी है और हाथ रे मांयने घी री पारी उठाई। आगे देखो बर्तन होता, वे माटी रा होता, तो माटी रो वो बर्तन जिणने पारी कहवे, अब ही तो माटी री, पर उणमें घी हो जण घी री पारी बाजे बताओ, और संगत रो प्रभाव है तो माटी री, पर लोग लावे जण कांई कहे, घी री पारी ला। अब घी री कोई पारी होवे कांई, है तो माटी री, पर घी रो संग करियो तो बा माटी री पारी देखो आज घी री पारी बाजे। इणी तरह आपां तो माटी जैड़ा हां, पर कोई संतां रो संग मिले तो आपां भी देखो सत्संगी बाज गया। आपां री भी सत्संगियों में गिणती हो जावे। आज घाटमदास गेहूं गुड़ री देखो गांठ बांधी, घी री पारी हाथ में लीवी है और घर रे ऊपराड़े आय हेलो मारियो, ओ घरवाली, आवाज दी आपरे घरवाली ने, अरे हुणो के नी? अबे सा कांई हुणो, बा तो लुगाई एड़ी आळसू। घाटमदास आपरी लुगाई ने आवाज देवे, अरे सुण। के बोलो। कि मैं संतां रे वास्ते सब सामान लियायो हूँ, भोजन री तैयारी करो, भोजन बणावणो है, संतां ने प्रसाद करावणो है। अबे भाई देखियो केड़ी आफत हुई। बा घाटमदास री घरवाली कांई कहवे, थे तो पीवजी भलाई पधारिया, मने तो तेज बुखार जी। थे तो पीवजी भलाई पधारिया, मने तो तेज बुखार जी। पीस पोई मेणो करी रे रसोई। पीस पोई मेणो करी रे रसोई। भोजन बणायो भारी जी। पीस पोई मेणो करी रे रसोई, भोजन बणायो भारी जी। दूर देश से संत पधारिया, भूख सतावे वांने भारी जी। दूर देश से संत पधार्या, भूख सतावे वांने भारी जी। मेणो आपरी लुगाई ने आवाज देवे, अरे सुण, संतां रे वास्ते भोजन बणावणो है, सामान लियायो हूँ। बा लुगाई कहवे, पीवजी, आप तो भले ही पधारिया, चोखी करी, आप सामान लियाया, पर मने तो आज बुखार री बारी है, आज तेज रो बुखार है। लुगायां रे काम धंधो नहीं करणो होवे नी, भायां थाने कोनी कहूं, थे नाराज मत होईजो। कठई नहीं जावणो होवे जणे माथो दुखे, धंधो नहीं करणो होवे जणे पेट दुखे, माथा और पेट रो ठा ई नहीं पड़े। आज बा लुगाई कहवे, मने तो आज तेज रो बुखार है, दो दिन छोड़ने एक दिन बुखार आवे, मारे आज बुखार री बारी है। जण वो घाटमदास कहे, वाह, थू थारे सुती रे। अबे वो घाटमदास खुद ही आटो पीसियो है, भोजन री तैयारी करी। बढ़िया देखो भोजन प्रसाद खुद मैणो आपरा हाथ सूं बणायो है। आज ज्यों ही भोजन प्रसाद तैयार हुयो और वो घाटमदास संतां ने जान कहवे, संतां, प्रसाद तैयार है, पंगत लगाओ। उठो संतां खपर संभावो, भई पुरसण री त्यारी जी। उठो संतां खपर संभावो, भई पुरसण री त्यारी जी। उठो संतां खपर संभावो। उठो संतां खपर संभावो। भई पुरसण री त्यारी जी। उठो संतां खपर संभावो, भई पुरसण री त्यारी जी। जीम जूठ ने रस्तो ले लो। जीम जूठ ने रस्तो ले लो। अरे बेड़ियां री त्यारी जी। जीम जूठ ने रस्तो ले लो, म्हारे बेड़ियां री त्यारी जी। दूर देश से संत पधारिया, भूख सतावे वाने भारी जी। दूर देश से संत पधारिया, भूख सतावे वाने भारी जी। बोलो भक्त और उनके भगवान की जय। कितना जणा बैठा हो, जय तो हाल म्हारे कने ही कोनी पहुंची है। बोलिए भक्त और उनके भगवान की। हाँ, कीं तो ठा पड़नी चाहिए कि हुणने वाला भी बैठा है। संतां उठो पंगत करो। हाँ, उठाओ खप्पर आगे। संत लोग प्रसाद पावणे रे वास्ते आपरो खुद रो बर्तन राखता। अबे तो भाई रे बर्तन केड़ा लाओ थे? किराए रा बर्तन, हैं? बे ईज बर्तन बे ई ले जावे, बे ईज बर्तन बे ई ले जावे, बे ई बर्तन थे थारे लाओ। अबे बे उण बर्तनां में कांई बणायो, बे कांई बणायो, थे कांई बणा रिया हो। और फेर मन रे मांयने राजी हो रिया हो कि म्हां तो भगवान रे 56 भोग बणाया। अरे किसा बर्तनां में बणाया हो, कांई थारे जीवन रे मांयने पवित्रता री। देखो, संतां रे, भक्तां रे चरित्रां सूं आपां लोगां ने सीख मिले। जीवन में पवित्रता है तो सब कुछ है। आगे देखो, हर समाज रा आप आपरा नोरा होता और हर समाज रा आप आपरे नोरों में आप आपरा बर्तन राखता और घर में आणो टाणो आवतो जण समाज रा बर्तन लियावता। किराए रा बर्तन, ए टेंट हाउस तो अबे चालू हुया है, अबे कुएं भांग पड़ी है। अब देखा देखी, आज तो आपां ठेके दे दियो सब काम, हैं? बण ठणन बस जीमणी टाइम जावां। अब कुण बणाया न कीकर बणाया, बा आपां ने ठा नी। अब कीकर बणावे, कठे बणावे, और पछे वे बर्तन माजणिया भी केड़ा आवे, वठे कोई जान एक बार देख न आईगो होवे नी, उम्र भर वठे जान जीमे नी। आज मैणो संतां ने कहवे, संतां खप्पर उठाओ, पंगत लगाओ, भोजन री तैयारी करो, भोजन रे वास्ते आप सब बिराजो। अबे आप भोजन प्रसाद पाई और जल्दी रस्तो पकड़ लो, क्यों कि अबे म्हारे तो बेड़ियां री तैयारी है, क्यों मैं तो सामान सब चुरान लायो हूं। और अबर वो दिन उगता ही लोग खोजी घणाई है, म्हारे पगां रा चिन्ह देखता देखता आई और मने पकड़न ले जाई और म्हारे सजा होई। इण वास्ते संतां, आपने हाथ जोड़न प्रार्थना है, आप तो आपरे भोजन प्रसाद पाई जल्दी अठे सूं रवाना हो जाओ। संत लोग तो पत्रम पुष्पम फलम तोयम भगवान रे भोग लगाई, भूखा तो है ही, संत तो आपरे प्रसाद पाई लेवे। संत प्रसाद पाई आशीर्वाद देवे, भगवान रो आशीर्वाद मिली थने। देखो भाई, संत, भगवान और गुरु, इण तीनों में कदेई भेद नहीं समझणो। संत, राम, गुरु आपां रे वाणी में इण तीनों रो इष्ट है। राम महाराज, गुरु महाराज और संत। कोई संतां री वाणी उठाई पढ़ लीजो, चाहे हरिराम दास जी महाराज, चाहे रामचरण जी महाराज, चाहे दरियाव जी महाराज, चाहे कबीर जी महाराज, चाहे दादू जी महाराज, कोई भी महापुरुष री वाणी पढ़ो तो उण साखी रे मायने राम, गुरु और संत तीनों री वंदना आवे। तो आज संत तो राम जी रा रूप है, संत लोग प्रसाद पावे, संत प्रसाद पावे जण समझ लेवणो भगवान प्रसाद पाई लियो। दयाल जी महाराज वाणी में फरमावे, हूँ लादूं संतां मई, हूँ लादूं संतां मई, संत हमारी देह, और जो मोकूं तिरपत करे तो तो संतन के मुख देख। भगवान खुद फरमावे, दयाल जी महाराज वाणी में लिखियो है, भगवान रा ए वचन है, भगवान कहवे मैं संतां में हूँ। भगवान कहवे म्हारो एड्रेस ले लीजो, पिन कोड नंबर 7 है। नहीं वसूं वैकुंठ में, नहीं वसूं वैकुंठ में, गऊ लोक भी नाय, और अखेवट नाय, शेष सज्या नहीं ताय, शेष सज्या नहीं ताय, नहीं मैं बद्रीनाथा, और मिलना चाहो मोय करो संतन को साथा। यदि थे म्हासूं मिलणो चाहो तो संतां रो संग करो। आज वे संत प्रसाद पाई, आशीर्वाद दे वठे सूं रवाना हो गया। और अठीने देखो दिन उगियो उणसूं पहला भगवान देखियो, इण मैणा रा ए पग रा चिन्ह ए खोजी लोग देखेला और इण घाटमदास मैणा ने लिजाई पकड़ाई, मैणा ने सजा मिली। भगवान कई लीला करी। ओ आंधी आई ने बादलो उलटियो, मई मई छांटा न्यारी जी। आंधी आई ने बादलो उलटियो, मही मही छांटा न्यारी जी। आंधी आई ने बादलो उलटियो। आंधी आई ने बादलो उलटियो। मई मई छांटा न्यारी जी। आंधी आई ने बादलो उलटियो, माही माही छांटा न्यारी जी। गुरु शरण घाटम जी बोले। गुरु शरण घाटम जी बोले। गोरी श्याम सुधारी जी। गुरु शरणे घाटम जी बोले, चोरी श्याम सुधारी जी। दूर देश से संत पधारिया, भूख सताई वांने भारी जी। दूर देश से संत पधार्या, भूख सताई वांने भारी जी। ले पायणो घर घर फिरियो। ले पायणो घर घर फिरियो। कोई नहीं दिवी रे उधारी जी। ले पायणो घर घर फिरियो, कोई नहीं दिवी उधारी जी। दूर देश से संत पधारिया, भूख सताई वांने भारी जी। दूर देश से संत पधार्या, भूख सताई भारी जी। बोलो भक्त और उनके भगवान की जय। दिन उगियो उणसूं पहला देखो परमात्मा लीला करी, एड़ी आंधी आई और एड़ो बादलो उलटियो, एड़ी मई मई छांटा पड़ी, वे पग रा निशान सब मिट गया। और देखो भगवान एड़ी लीला करी, चोरी करी ही घाटमदास, पर भगवान उण चोरी ने देखो सुधार दी। संतां री सेवा करे, संतां री करियोड़ी सेवा कदेई ऐली नी जाया करे। संतां री सेवा करियोड़ी। कहवे, सतगुरु को मुख देखता पाप शरीरां जाय, साधु संगति सत रामदास अटल पदी ले जाय। गुरु महाराज रे दर्शन सूं आदमी पाप मुक्त हो जावे और संतां री संगति में रहवे, सत्संग करे, उणने परमात्मा अटल पद प्रदान करिया करे। आज देखो घाटमदास चोरी कर संतां री सेवा करी, संत सेवा रे प्रभाव सूं देखो भगवान घाटमदास री चोरी सुधार दी। हाँ? चोरी श्याम सुधारी। इण तरह देखो घाटमदास जी रो चरित्र और भी विस्तार सूं आवे। घाटमदास जी संतां ने गुरु बणाया। जण गुरु महाराज आशीर्वाद दियो कि देख भाई, आज तू चेलो तो बणे, पर बात मानी। घाटमदास कहवे, बात तो मान लेऊं, पर चोरियां छोड़ूंला नहीं। थे देखोला चोरियां बंद कर दे। ओ काम माऊं नी होवेला। चोरी करणे रो म्हारे धंधो है। सेठ जी रो काम व्यापार करणे रो है, हैं? किसान रो काम खेती करणे रो है, म्हारो काम है बंदा रो चोरी करणे रो। चोरी तो छोड़ूंला नहीं। संत कहवे चोरी करजे, पर देख म्हारो उपदेश याद राखजे, झूठ मत बोलजे। के झूठ नहीं बोलूं। और एक जठे भी संध्या वंदन रे समय आरती होवे, घंटी झालर टंकोरा बाजे, उण समय भगवान रे मंदिर में जाय आरती में सम्मिलित जरूर होवणो। पर आपां लोग इण बात रो ध्यान नहीं देवां। कथा कीर्तन भी होवे नी, आवां ही मोड़ा और आरती होवे उणसूं पहला झट रवाना हो जावां। जरा बताओ, कांई थे सत्संग सुणी? संध्या वंदन जठे भी होवे तो टाइम निकाल और संध्या वंदन में, आरती में आदमी ने जरूर खड़ो हो जावणो। आज गुरु महाराज घाटमदास ने उपदेश दियो और गुरु महाराज तो रवाना हो गया। अठीने एक बात, गुरु महाराज रे आश्रम में कोई उत्सव हो, घाटमदास जी ने समाचार मिलियो कि काले गुरुजी रे वठे उत्सव है। घाटमदास जी रे मन में इच्छा हुई कि वठे गुरुजी रे वठे उत्सव में जावणो, पर उत्सव में जावां क्यों, साधन तो कने कीं है नहीं। जण देखियो राजा रे वठे आपां रे घोड़ा री चोरी करना। बढ़िया कपड़ा पहरियोड़ा घाटमदास जी बोलो, राजा रे वठे गया। जण पहरेदार पूछ्यो, आप? कि मैं राजा रो आदमी। अठे? के चोरी करने आयो हूँ, चोर हूँ, चोरी करने आयो हूँ। जण बताओ, वे पहरेदार सोचियो, ए कोई राजा रा ही आदमी है, चोर कदे मुंडो कहवे कांई मैं चोरी करने आयो हूँ? बे आपरे कीं नहीं कह्यो। मायने जाय राजा रो हेंगो बढ़िया घोड़ो हो, उणने खोल घोड़ा माथे बैठन रवाना होया। फेर पूछ्यो, फिर ले जाओ? के चोरी करन ले जाऊं हूं के। जण बे यूं मुस्कुराया, देखियो कोई चोर यूं कहवे कांई चोरी करन ले जाऊं, राजा रा आदमी है, कोई घोड़ो ले जावे? वा लेन गई परा। पछे पतो लाग्यो, अरे चोर हो न हचाणी चोरी करन घोड़ो ले गयो। अबे राजा हुकम करियो, चोर ने जल्दी पकड़ो। अबे वे राजा रा आदमी घोड़े री खोज करने रे वास्ते आगे पगां रा बड़ा खोजी होता। खोज करी, अठीने कांई हुयो, शाम रो समय हुयो, मंदिर रे मांयने झालर टंकोरा बाजे और घाटमदास जी तो घोड़ा ने मंदिर रे बारे रूंकड़ा रे बांध और मंदिर में जाय आरती में भगवान रे आगे हाथ जोड़न खड़ा हो गया। अठीने वे राजा रा आदमी घोड़े ने खोजता खोजता पहुंचिया और वठे घोड़ा रे चारों तरफ घूमे न देखे, घोड़ा रा पग अठे तक पहुंचिया न घोड़ो तो हो ही जाए, पर भगवान कांई लीला करी, घोड़े रो रंग बदल दियो। पर वे घोड़े ने जाणने वाला देखे, वे भंवरा इत्यादि जो घोड़े रा चिन्ह होया करे, वे देखियो चिन्ह तो बे ईज दिखे, पर घोड़े रो रंग दूजो है। अब घोड़ो कांई ठा ओ है दूजो, आपां ने कांई ठा। अबे वे असमंजस में पड़गा। उता में आरती होगी और घाटमदास जी मंदिर में प्रणाम करन बारे आया, ज्यों ही घोड़ा ने खोलने लागा, पूछ्यो, घोड़ो कठूं लाया? के राजा रे वठूं चोरी करन लायो हूं। के नहीं सा, म्हारे राजा रो घोड़ो तो रंग एड़ो हो, अनो तो रंग दूजो है। के नहीं सा, मैं चोर हूं, मैं चोरी करन लायो हूं। तो आप राजा ने हालन कह दो। के हां, कह दूं। घाटमदास जी घोड़ा माथे बैठ पाछा राजा रे कने पहुंचिया। चोरी करी? के हां करी सा। तो घोड़ा रो रंग बदलियोड़ो? के ओ तो भगवान जाणे। के किकर ले गया? के म्हारे गुरु महाराज रे वठे उत्सव है, गुरु महाराज रे उत्सव में जावणो, म्हारे कने कीं साधन हो नहीं, जण गुरु महाराज री आज्ञा ही कि वठे पहुंचणो। पर गुरु महाराज जिण दिन मैं करिया, गुरु महाराज मने आशीर्वाद दियो कि भाई झूठ नहीं बोलणो, तो मैं झूठ तो बोलूं नहीं। और गुरु महाराज आज्ञा दी, आरती होवे जण मंदिर में जाय खड़ो हो जावणो, मैं तो मंदिर में खड़ो हो गयो। राजा उणी समय घाटमदास जी रे चरणों में पड़िया और घोड़ो भी दे दियो और फिर खूब सारी सामग्री देवी, आप गुरु महाराज रे उत्सव में जाओ तो आ उत्सव में सामग्री काम में लाग जाई, संत सेवा हो जाई। घाटमदास जी आय और गुरु महाराज रे वठे बढ़िया भंडारो करियो। तो अबे 7 दिन चकाचक अपणे अठे खूब भंडारो है, जीमो और सत्संग रो आनंद लाभ लेओ। काले टाइम माथे पधारजो, आज तो थोड़ो विलंब हो गयो, काले टाइम सूं शाम रा 8 बजियां भक्तां रो पावन चरित्र, काले अलग-अलग भक्तां रो अलग-अलग दिन अलग-अलग आनंद उत्सव है, तो जरूर आप लोग पधारजो। आते भी राम बोलो, जाते भी राम बोलो। यूं नहीं, एक बार खड़ा हो जाओ सब जणा, जठे बैठा हो वठे ही खड़ा हो जाओ। आरती एक अलेख तुम्हारी। आरती एक अलेख तुम्हारी, छिन छिन आठों पहर तिहारी। छिन छिन आठों पहर तिहारी। निराकार निर्गुण निज नामी। व्यापक सकल अंतर गत जामी। अविगत अगम आद अविनाशी। सबके नाथ सकल पर काशी। पराब्रह्म पूरण पद देवा। भाव विचार भाव कर सेवा।